कराची के मुख्तलिफ इलाक़नि में मुसलसल ॿिए ॾींहुं बि बरसात। गुलशन इकबाल, अज़ीज़ाबाद, नॉर्थ नाज़िमाबाद, नॉर्थ कराची, नागन चौरंगी बफर ज़ोन, स्कीम 33, नीपा चौरंगी ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो। डिफेंस, MA जन्ना रोड, सदर गार्डन, II चंडीगढ़ रोड, यूनिवर्सिटी रोड ऐं ॿियनि हंधनि ते बरसात खां पोइ वेहोॾे जेरो पाणी भीजी वियो। मौसमियात खाते गुज़िरियल राति पियल बरसात ते हैरानगी ज़ाहिर कंदे चयो त कराची में पियल बरसात गैर मामूली हुई। असांखे एतिरी बरसात जी उमेद ई न हुई। मौसमियाती मॉडल्स कराची में एतिरी बरसात जी अॻकथी न करे रहिया हुआ। वहां आगाह कयूं पिया कराची के मुख्तलिफ इलाइक़नि में मुसलसल ॿिए ॾींहुं बि बरसात जारी है। रोडनि रस्तनि ते पाणी भीजी वियो है। गुज़िरियल राति पियल तूफ़ानी बरसात खां पोइ अक्सर रोड रस्तनि तां अञा ताईं पाणी निकाल नाहे थी सघियो। कराची में आगाह कयूं पिया गवर्नर हाउस रोड, सिंध असेंबली ऐं NICVD आॾो अञा ताईं पाणी बीठल है। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान सभ खां वधीक बरसात शाराए फैसल ते 75 मिलीमीटर रिकॉर्ड कई वई। क्यामाड़ीअ में 55 मिलीमीटर, क़ायदाबाद में 52, एयरपोर्ट ते 51 ऐं गुलशन हदीद में 50 मिलीमीटर बरसात रिकॉर्ड। जॾहिं त शहर में तूफ़ानी बरसात खां पोइ फ्लाइट ऑपरेशन भी सख़्त मुतासिर है। 20 उॾामूं मुलतवी कयूं वियूं आहिनि। थाणो बुलाखान, खिपरो, दड़ो ऐं ॿियनि इलाइक़नि में वक़्फ़े वक़्फ़े सां वसकारे बाद थधि में वाध अची वई आहे। माण्हू घरनि ते महदूद आहिनि। तव्हांखे आगाह कयो पिया सिंध जी राजधानी कराची में मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मुसलसल ॿिए ॾींहुं बि बरसात जो सिलसिलो हिन वक़्तु जारी आहे। रोडनि रस्तनि ते पाणी भीजी वियो आहे। नॉर्थ कराची, नागन चौरंगी बफर ज़ोन, स्कीम 33, नीपा चौरंगी ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारे बाद मुख़्तलिफ़ रोडनि ते अञा ताईं पाणी बीठल आहे। जॾहिं त मौसमियात खाते पारां शहर में अॼु शाम ताईं हल्की ऐं किथे तेज़ बरसात जी अॻकथी पिणु थियल आहे। अव्हांखे ॿुधाईंदा हलो त गुज़िरियल राति पियल तूफ़ानी बरसात खां पोइ अक्सर रोड रस्तनि तां अञा ताईं पाणी निकाल नाहे थी सघियो। गवर्नर हाउस रोड, सिंध असेंबली, NICVD, शाराए फैसल ऐं ॿियनि रोडनि ते अञा ताईं गोॾे जहिड़ो पाणी बीठल आहे। जॾहिं त 24 कलाकनि दौरान सभ खां वधीक शाराए फैसल ते 75 मिलीमीटर बरसात पई आहे। क्यामाड़ीअ में 55 मिलीमीटर, क़ायदाबाद में 52, एयरपोर्ट ते 51 ऐं गुलशन हदीद में 50 मिलीमीटर बरसात रिकॉर्ड। शहर में तूफ़ानी बरसात खां पोइ फ्लाइट ऑपरेशन में मुतासिर आहे। 20 उॾामूं मुलतवी कयूं वियूं आहिनि। अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त थाणो बुलाखान, खिपरो, दड़ो ऐं ॿियनि इलाइक़नि में वक़्फ़े वक़्फ़े सां वसकारे बाद थधि में वाध अची वई आहे। माण्हू घरनि ते महदूद आहिनि। मौसम बाबति तव्हांखे आगाह कयो पिया नाज़रीन। कराची के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मुसलसल ॿिए ॾींहुं बि बरसात जारी आहे। रोड रस्तनि ते पाणी भीजी वियो आहे। नॉर्थ कराची, नागन चौरंगी बफर ज़ोन, स्कीम 33, नीपा चौरंगी ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो। मौसमियात खाते पारां अॼु शाम ताईं कराची में हल्की ऐं किथे तेज़ बरसात जी अॻकथी थियल आहे। इन हवाले सां अब्दुल्ला सोलंकी असांखे जॉइन कयो आहे। अब्दुल्ला, छा सूरत हाल आहे हिन वक़्तु कराची शहर में? ॾिसो, कराची जे चौधारी जेको झुड़ ऐं ककरनि पंहिंजो देरो जमाए छॾियो आहे। कराची जे शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में सनी बूंदाबांदी पिणु जारी आहे। जॾहिं त मौसमियात खाते पारां इहा अॻकथी कई वई आहे त अॼु बि जेको आहे सो मुख़्तलिफ़ इलाइक़नि में किथे तेज़ त किथे जेको आहे सो हल्की बरसात थींदी। जॾहिं वसकारे जे हवाले सां अॼु मौसमियात खाते इहा पिणु अॻकथी कई आहे थोरी तेज़ हवाउनि सां गॾु बरसात थींदी। जॾहिं त गुज़िरियल ॾींहुं तेज़ बरसात जेकी थी उन खां पोइ हिन वक़्तु जेको मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पाणी बीठल आहे, रोडनि ते पाणी बीठल आहे, पर जेको मुख़्तलिफ़ इलाइक़नि में सनी बूंदाबांदी पिणु थी रही आहे। जॾहिं त अॼु जेको आहे सो हिन वक़्तु जेको पूरी कराची हिते जेको आहे कारनि ककरनि जेको आहे पंहिंजो देरो जमाए छॾियो आहे। जंहिं बाद जेको आहे सो मौसम तमामु जेको सर्द थी वई आहे। सर्दी में इज़ाफ़ो थी वियो आहे। थधि में वाध थी वई आहे। उन सां गॾोगॾु मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बूंदाबांदी थियण खां पोइ शहरी कराची आहे जेको आहे सो हिन मौसम खे इंजॉय करण लॻा आहिनि। जॾहिं त केतिरनि ई इलाइक़नि में जेको आहे पाणी बीहण सबबि शहरी परेशानियुनि खे मुंहुं पिणु ॾेई रहिया आहिनि। कराची जे शाराए फैसल वारी ॻाल्हि कजे त मेन शाराए फैसल रोड ते पिणु जेको आहे हिन वक़्तु ट्रैफ़िक जाम आहे। छाकाणि त उते गुज़िरियल राति जेके तेज़ बरसात पई उन खां पोइ मुकमल तौर ते पाणी जेको आहे निकाल न थी सघियो आहे। जॾहिं त केतिरा ई इलाइक़ा पिणु पाणी जे हेठि आहिनि। अॼु जेको आहे पिणु बरसात जी अॻकथी कई आहे, पर केतिरनि नालनि ऐं जेको अंडर पासनि मां पाणी न कढियो वियो आहे। जी अब्दुल्ला, इंतज़ामिया पाणी निकाल जे लाइ के क़दम खया आहिनि? अब्दुल्ला सोलंकी सां असांजो राब्तो कटिजी वियो आहे। अव्हांखे आगाह कयूं पिया कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मुसलसल ॿिए ॾींहुं पे बरसात जो सिलसिलो जारी आहे। रोड रस्तनि ते पाणी भीजी वियो आहे। नॉर्थ कराची, नागन चौरंगी बफर ज़ोन, स्कीम 33, नीपा चौरंगी ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारे बाद अक्सर हंधनि ते पाणी बीठल आहे। मलीर जी सूरत हाल मालूम कंदासीं। वहीद मुराद सियाल असांखे जॉइन कयो आहे। वहीद, छा तफ़सील आहिनि?
जी बिल्कुलु वक़्त जेका अॼु राति बरसाति पई आहे उन कराची जे अंदरि तमामु वॾी हिकिड़ी तबाही आंदी आहे जेका बद इंतिज़ामी आहे। इंतिज़ाम ग़ाइबु हुजण जे करे, नालनि जी सफ़ाई न हुजण जे करे जेका राति थोरी देरि बरसाति पई उन खां पोइ जेको आहे सॼो शाहराह फैसल, मलीर 15, क़ाइदाबाद, मलीर सिटी, एयरपोर्ट समेत जेके ही सॼी शाहराह आहे उहा मुकमिल तौर ते राति जाम रही आहे। लखे जेके शहरी आहे उहे फाथल रहिया आहिनि। हिन वक़्तु जेको आहे सो पाणी रोडनि ते बीठल आहे जॾहिं त इंतिज़ाम अञा ताईं जेको आहे सो ख़ासि उपाउ न वरिता आहिनि। हिन वक़्तु बि जेके हज़ारे शहरनि जेके गाॾियूं आहिनि, मोटरसाइकिलूं, कारूं, नंढियूं वॾियूं जेके गाॾियूं आहिनि, मुसाफ़िरनि जेके बसूं आहिनि उहे मुकमिल तौर ते बंदि आहिनि। ख़ासि तौर ते खीर वारियूं गाॾियूं, केतिरियूं जेको एम्बुलेंस, 100 जी तादाद में जेके एम्बुलेंस आहिनि उहे राति खां वठी जेको आहे सो मुख़्तलिफ़ रोडनि ते फाथल आहिनि। पर इंतिज़ामिया रेस्क्यू वारा जेके इदारा आहिनि जिन ते ज़िम्मेदारी आहे, ख़ासि तौर जेका कराची मेट्रोपॉलिटन कॉर्पोरेशन जेका इंतिज़ामिया आहे उन्हनि माण्हुनि खे रेस्क्यू करण में को बि किरदारु हिन वक़्तु में अदा न कयो आहे, जंहिंजे करे जेको ही कराची खां ठटे ईंदड़ वेंदड़ जेको शाहराह आहे, ख़ासि तौर जेका हैदराबाद खां ईंदड़ वेंदड़ ही सुपर हाईवे वारी जेका M9 मोटरवे आहे, सॼी जे सॼी जेका लखे जेके शहरी आहिनि जेके सॼे मुल्क तां ईंदा जिन जेके सफ़र कंदा आहिनि उन्हनि खे तमामु वॾी हिन वक़्तु बि जेको आहे मुश्किलात सां मुंहुं ॾियणो पियो आहे। ख़ासि जेके जेका एयरपोर्ट वारो ही इलाइक़ो तमामु वॾो मुतासिर थियो आहे, जंहिंजे करे जेके उॾामूं आहिनि उहे बि तमामु मुतासिर थियूं आहिनि। ट्रेनुनि जे ॾांहुं जेके सॼे मुल्क ॾांहुं जेके ट्रेनुनि जी आमदरफ़्त आहे उहा बि राति खां वठी तमामु वॾी हिकिड़ी मुतासिर थी आहे। पर इंतिज़ाम एॾी वॾी नाअहली जो मुज़ाहिरो कयो आहे त राति खां वठी हिन वक़्तु 12 कलाक खां वधीक जेको अरसो गुज़रियो आहे। हिन वक़्तु शहरनि खे न रेस्क्यू करण जो जहिड़ा के ख़ासि उपाउ वरिता आहिनि। ख़ासि जेका कराची मेट्रोपॉलिटन कॉर्पोरेशन आहे, जेके मलीर टाउन आहे, इब्राहिम टाउन आहे, गडाब टाउन आहे, या कराची जा जेके ॿिया 25 टाउन आहिनि उन्हनि जे इंतिज़ाम जो को बि किरदारु हिन वक़्तु नज़र न अचण जे करे केतिरनि सां गॾु जेके शहरी आहिनि उन तमामु दावूं कयूं आहिनि त हीअ जेका बद इंतिज़ामी थी आहे उनजी उन्हनि चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खां सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस उन्हनि मुतालबो कयो आहे त जेका हीअ टाउन। बड़ी मेहरबानी वहीद मुराद सियार तफ़सील ॾियण जे लाइ। नाज़रीन आगाह कयो पिया कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मुसलसल ॿिए ॾींहुं बि बरसाति जारी आहे और रोडनि रस्तनि ते पाणी भरिजी वियो आहे। मौसमियात खाते पारां शहर में अॼु बि किथे हल्की त किथे तेज़ बरसाति पवण जी कथी कई वई आहे। इन हवाले सां थाणो बुलाखान जी सूरत हाल मालूम कंदासीं। मुस्तफ़ा मेमन असांखे जॉइन कयो आहे। मुस्तफ़ा, छा सूरत हाल आहे थाणो बुलाखान में? जी मुस्तफ़ा, छा सूरत हाल आहे थाणो बुलाखान में? आगाह कजो। मुस्तफ़ा मेमन सां असांजो राब्तो न थी सघियो आहे, कोशिशि कंदासीं त उन सां ॿीहर राब्तो बहाल थिए। नाज़रीन मां आगाह कयो पिया कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मुसलसल ॿिए ॾींहुं बरसाति जो वसकारो जारी आहे, जॾहिं त थाणो बुलाखान, खिपरो, दड़ो ऐं ॿियनि इलाइक़नि में बि वक़फ़े वक़फ़े सां वसकारे बाद थधि में वाध अची वई आहे। खिपरे जी सूरत हाल मालूम कंदासीं। पीर बख़्श राजड़ असांखे जॉइन कयो आहे। जी पीर बख़्श, छा तफ़सील आहिनि? जी, खिपरो में अॼु 3 ॾींहं बि वक़फ़े वक़फ़े सां बरसाति जो सिलसिलो हलंदड़ आहे। बरसाति सबबि तेज़ हवा जे लॻण सबबि सर्दी में शदीद लहर थी वई आहे। शहर जे हेठां इलाइक़नि में बरसाति जे करे पाणी बीह रहियो आहे। बरसाति सबबि बिजली जो डिघो ब्रेक डाउन जे करे मवासिलती निज़ाम पिणु दरम बरम थी हलियो ऐं हलंदड़ बरसाति जे करे तेज़ हवाउनि जे करे आम ज़िंदगी मफ़लूज थी वई आहे। जी वॾी महिरबानी पीर बख़्श राजड़ तफ़सील ॾियण जे लाइ। कराची, हैदराबाद, थाणो बुलाखान, खिपरो, दड़ो ऐं ॿियनि इलाइक़नि में वक़फ़े वक़फ़े सां वसकारे बाद थधि में वाध अची वई आहे। हैदराबाद जी सूरत हाल मालूम कंदासीं। असगर खानोठी असांखे जॉइन कयो आहे। असगर, छा सूरत हाल आहे हैदराबाद में? आगाह कजो। जी बिल्कुलु, सॼी सिंध वांगुरु हैदराबाद में बि मुसलसिल 2 ॾींहंनि खां बरसाति जो सिलसिलो वक़फ़े वक़फ़े सां जारी आहे। ऐं कल्ह शाम जो तेज़ बरसाति सबबि हैदराबाद जा समूरा जेके इलाइक़ा आहिनि, ख़ासि तौर ते सिटी वारो इलाइक़ो, गाड़ी खातो आहे, छोटकी घटी, उन खां सवाइ फ़कीर वारो पिड़ ऐं लतीफ़ाबाद जा जेके हेठाईअ वारा इलाइक़ा आहिनि उन्हनि जा समूरा रोड रस्ता पाणी जे हेठि अची विया, जंहिं सबबि शहर में ट्रैफ़िक वारो जेको निज़ाम आहे उहो पिणु दरम बरम थी रहियो। जॾहिं त उन खां सवाइ शहर जे समूरनि इलाइक़नि में बिजली पिणु काफ़ी वक़्त ताईं ग़ाइबु रही, जॾहिं त उहो जेको बिजलीअ जे अख ॿूटा वारो सिलसिलो आहे अॼु सुबुह ताईं जारी आहे। जॾहिं त हिन वक़्तु बि जेका हैदराबाद जी जेका सूरत हाल आहे, हिन वक़्तु बि हैदराबाद में कतर छायल आहिनि ऐं थोरे थोरे वक़्ते खां हल्की हल्की बरसाति वारो जेको सिलसिलो आहे उहो जारी आहे। ऐं पर जेका तेज़ बरसाति आहे उहा सिर्फ़ु कल्ह शाम जो ई पई हुई ऐं उन खां पोइ
हल्की हल्की जेका बरसाति आहे उहा हिन वक़्तु ताईं रुकिजी न सघी आहे ऐं जंहिं सबबु जेका थधि वारी सूरत हाल आहे उन में 2 ॾींहंनि जे गर्मीअ खां पोइ वधीक इज़ाफ़ो अची वियो आहे ऐं हिन वक़्तु हैदराबाद जे काफ़ी इलाइक़नि ते जेके रोडनि ते पाणी ऐं बीठल नज़र अचे थो जॾहिं त उन खां सवाइ जेको आम मामूल वारी ज़िंदगी आहे उहा पिणु सख़्तु मुतासिर थी आहे छाकाणि त हिकु तरफ़ बिजली गाइबु आहे त ॿिए तरफ़ गैस जी लोड शेडिंग बि बरक़रार आहे जॾहिं त बरसाति खां पोइ थधि में इज़ाफ़े सबबु शहरी जी जेका आम ज़िंदगी आहे उहा सख़्तु मुतासिर बणियल आहे। जी